श्रद्धांजलि सभा रखे गे हे तीजन बाई जी के, और हमन गनियारी गे रहे हन, तभे संस्कृति विभाग बोले रहिसे कि तुरंत हमन श्रद्धांजलि सभा रखबो। तो ये संस्कृति विभाग के द्वारा होवत हे। हमर आदरणीय संस्कृति मंत्री जी आए रहिन हे, राज्य अलंकरण के भी घोषणा करे हे, ओकर परिवार ला 1 लाख रुपए भी दे के बात रखे हे, और कई प्रकार के अभी आगामी घोषणा होही। माननीय मुख्यमंत्री जी यहाँ पे आने वाला रहिन हे, पर किसी कारणवश वो यहाँ पे नहीं आ पाइस। तीजन बाई जो है हमर छत्तीसगढ़ के वो पुरोधा है, जेकर नाम से छत्तीसगढ़ ला जाने जाए। पद्मश्री, पद्म भूषण, पद्म विभूषण से सम्मानित रहे हे और बिल्कुल ना पढ़ लिख के आज वो अपन नाम ला उस लेवल तक पहुँचाए हे, छत्तीसगढ़ के नाम ला वो लेवल तक पहुँचाए हे। तो छत्तीसगढ़ के हर कलाकार आज गौरवान्वित होवत हे कि तीजन माँ जैसे कोई कलाकार नहीं हो सके। तो आज हमन सब कलाकार, चाहे वो साहित्य के हो, चाहे वो लोक कलाकार हो, चाहे पद्मश्री हो, सब के सब यहाँ पर आके तीजन बाई जी ला श्रद्धांजलि सुमन अर्पित करे हैं। अच्छा, ये बताओ कि आप तीजन बाई ला जानत भी रहे हो, आपके साथ कुछ स्मृति ऐसी है जो आप कभी नहीं भूल सको? तीजन माँ के साथ मोर एक पारिवारिक रिश्ता रहे हे और वो बहुत ही सरल रहे हे। कोई भी बुलाए तो कोई एटीट्यूड नहीं रहिस ओकर अंदर में, तो वो बिल्कुल पहुँच जाए। तो हमरो यहाँ अम्मा आए रहिस हे, खाना वाना खाए रहेन हमन, तो मोर माला टूटे रहिस, तेला मोर अम्मा मोला अपन हाथ से ही पहनाए रहिस हे। और बहुत सरल व्यक्ति, एकदम कोई ओकर अंदर कोई ईगो नहीं, कोई लाग लपेट नहीं, कोई एक्स्ट्रा बात नहीं करे वो। तो ओकर वो जो सौम्यता रहिस हे, ते सबके दिल तक पहुँचे। तो वो तीजन बाई रहिन हे और मैं तो ओकर इंटरव्यू भी ले हूँ।